ओम नाम सबसे बड़ा। अरे। और उनसे बड़ा न कोई। कोई। ओम नाम री सुमरणा प्राणी शुद्ध आत्मा होय। जय हो। नाम बरोबर कुछ नहीं। अरे। और जप तप तीरथ योग। योग। नाम में पातक झड़ पड़े, तू नाम में नासे रोग। जय हो। संत पदां रे पावणा और ज्योरो बड़ो है भाग। भाग। सती करे ज्योरी सेवना, तो ज्योरो अमर सुहाग। जय हो। महात्मा लिखे कि संत पदां रे पावणा ज्योरो बड़ो है भाग। भाग। सती करे ज्योरी सेवना ज्योरो है अमर सुहाग। सुहाग। तो आपरे बीच में अहोभाग्य है, गुरु महाराज रा दर्शन मिलिया और गुरु महाराज आपरे बीच में विराजमान है। आगे एड़ा एड़ा भगत होया, रावल मालदे जी रा राणी रूपोंदे जी, वे भगवान ने ओळबो देता कि प्रभु सत्संग में जा नहीं सकूं, गुरु महाराज रा दर्शन नहीं कर सकूं। अरे। पण आपरा अहोभागी जको गुरु महाराज आपरे बीच में विराजमान है। अरे भजन में जावा कोनी दे जमना में, जावा कोनी दे। अरे आसी रे परणाई ओ रावल माली ने। भजन में जावा कोनी दे जमना में, जावा कोनी दे रे भजन में, जावा कोनी दे। साहिबा, आसी रे परणाई ओ मुरवा माली ने, साहिबा, क्यों रे परणाई ओ रावल माली ने। साहिबा, क्यों ना कीनी ओ मन रोजी, साहिबा, क्यों ना कीनी ओ मन रोजी। रेती मारे गां रे माय रे, मारे गां रे माय, आयोड़ा साधु कर दर्शन पावी। साहिबा, आयोड़े साधु रा दर्शन पावी। मारो हो जातो कल्याण, मारो हो जातो कल्याण। आसी रे परणाई ओ रावल माली ने। भजन में जावा कोनी दे जमना में। आसी रे परणाई ओ मुरवा माली ने, साहिबा, क्यों रे परणाई ओ रावल माली ने। साहिबा, क्यों ना बोलो सतगुरुदेव की जय हो। बोलो उमापत महादेव की जय हो।